नमस्कार भैया लोग, हम हैं राजेश्वर मधुकर। आज हम रउरी पान खातिर लेके आयल बानी अपने सेहत के साथी में दूध के बारे में कुछ बतावे खातिर। भैया लोग, दूध के बारे में हम रउरी पान के कुछ बताई। ओकरे पहले रउरी पान से एगो निवेदन, अगर आज ले रउरी पान हमारी चैनल सब्सक्राइब नहीं जा कैले तो सब्सक्राइब करी और बेल आइकन दबाई। कौन चीज़ ऐसा होला जौन की दूध के साथ खैले से बहुत बुरा असर पड़ेला। कहले का मतलब ही कि दूध के साथ कौन चीज़ अगर खाइल जाई तो दूध ना रह के जहर बन जाई और रउरी पान के सेहत के खराब कर दे। भैया लोग, रउरी पान के पता होई कि दूध के एगो संपूर्ण आहार मानल जाला। दूध पियल सेहत के खातिर बहुत जरूरी होला। आयुर्वेद के मुताबिक अगर हम गलत आहार दूध के साथ लहल जाई तो ई हमरे स्वास्थ्य खातिर बेहद नुकसानदेह हो जाई। आई जानत बानी कौन कौन ऐसा चीज बा जौन के दूध के साथ खैले से दूध जहरीला हो जाला। सबसे पहले रउरी पान के बताओ तनी कि दूध के साथ नमक के सेवन नहीं करे के चाहिए। यह साथ में लहले से सफ़ेद रोग हो जाला। विशेषकर पुरुष में दूध के साथ चिकन, मटन आदि खैले से तरह तरह के बीमारी होले। ये वजह से दूध के साथ चिकन और मटन खैले से परहेज करे के चाहिए। दोनों में प्रोटीन के भरपूर मात्रा होला। शरीर यह डाइजेस्ट नहीं कर पावेले, जोने के वजह से परेशानी हो जाला। भैया लोग, दूध के साथ दही के सेवन भुला के भी नहीं करे के चाहिए। दूध और दही एक ही पदार्थ से मिल के बनेला, लेकिन एकर सेवन अलग अलग तरीका से करे के चाहिए। एक साथ कैले से ये दूध जहर के समान हो जाला। ये अपच के कारण बन जाला। दूध में बैक्टीरिया द्वारा क्रिया कैला पर दही के निर्माण होला। जब आप सब ये कॉम्बिनेशन के एक साथ खा ले तो ये पेट में जाके रिएक्ट करेला और त्वचा से जुड़ल रोग पैदा करेला। एक बात और, दूध के साथ भुला के भी कबो उड़द के दाल नहीं खाए के चाहिए। उड़द के दाल खैले के बाद दूध पियल बहुत नुकसानदेह होला। ऐसा कैले से पेट में गैस बनेला, नतीजतन पेट में दर्द के समस्या हो सकेला, बाई पैदा हो सकेला। एकरी खैले के बाद दूध पियले से परहेज करे के चाहिए। ऐसा कैल सेहत खातिर अच्छा होला। भैया लोग, एक चीज़ और, दूध के साथ खट्टी चीज या फल भुला के भी नहीं खाए के चाहिए। दूध में खट्टा पदार्थ मिलते ही जहर के समान बन जाला। ये वजह से दूध के साथे खट्टा फल के सेवन कब्बो नहीं करे के चाहिए। खट्टा फल जहाँ शरीर के ठंडक देला, वहीं दूध शरीर के गर्म करेला। ये दोनों के प्रभाव अलग अलग होला, इसलिए दूध के साथे कबो खट चीज के प्रयोग नहीं करे के चाहिए। खट चीज के बारे में रउआ से बता दें, जैसे नेबुआ बा, संतरा बा और तरह तरह के फल आ चाहे खाना जौन में खटाई के स्वाद होके कबो दूध के साथ नहीं लेवे के चाहिए। और एक चीज और, दूध के साथ कबो मछली के सेवन नहीं करे के चाहिए। दूध के साथे मछली के सेवन कैल स्वास्थ्य खातिर ठीक ना होला। दूध और मछली एक साथ पेट में गईले के बाद पेट में जहरीला रसायन बनावेले। ये दोनों ऐसा अम्ल बनावेले जैसे पेट में दर्द, ऐंठन, बदहजमी के समस्या होखे लागेला। दूध और मछली के एक साथ सेवन और हृदय के लिए भी अच्छा नहीं होला। तो भैया लोग, आज ये जानकारी कि दूध के साथ
हमरी पान के कौन कौन चीज खाए के चाही, कौन कौन चीज नहीं खाए के चाही। तो आज बस इतना ही, फिर मिलब हम अपने कोनो नया कार्यक्रम के साथ। तब तक आज्ञा दें अपने दोस्त राजेश्वर मधुकर के।